भाभी, तो भी सारा दिन इस गोबर का गेल्या गोबर हो ही रहा है। मैं तो रसोई में चक्कर काट आया, डब्बा में तो किम्मे भी कोनी, खाली छालणा पड़्या है। टिकड़े कोनी पोए जां थे के? क्यां के टिकड़े पो दिए, हैं? एक काम करो, सारा कुणबा ना मेरे बुड़के भर ल्यो, जब भर दो थारा। यो कौन सा मतलब होया भाभी? मन्नै तो एक हंसी मजाक सा ही करया था, अर तू गुस्सा नै ठागी। डट जा, देख्या ना मजाक करणिया तू, मन्नै बेरा है, ताने कसै है मेरे ऊपर, अर काम कुम इसका करणा बस का कोनी, टिकड़े इतनी घाले कोनी, मेरा समझ में कोनी आंती तेरी बात। भाभी, मेरा इसा कोई मकसद कोन्या, ठीक सै, लेकिन न्यू तेरे ती बता दूं हूँ, दिन रात खेत में काम करूँ हूँ, अर इस पेट नै भूख तो लागेगी। इब रोटी नहीं खाण नै मिलेगी ना, तो कितने दिन कमाऊंगा मैं? ता दे राखे राम नै, पो ल्यो अर खा ल्यो। मैं आड़े बैठी रहूं, 4 बजे उठ के मैं भी लागूं धंधा पीटण। देख कितने डांगर बांध राखे, कौन करे इन डांगरां का? तो भाभी, मर्द माणस आले काम तो करने लग रहा हूँ, इब घर की रसोई तो तू ही संभालेगी। अच्छा, अरे यो डांगरां का मर्द माणस कोनी करते, छानी कोना बेनते कि न पाणी प्या के कोना ल्यांते, सारे काम मैं करूँ हूँ। ना वो बुड्ढी क्यां कै हाथ लांती, ना वो बुड्ढा क्यां कै हाथ लांता। ठीक सै, खाण खाण नै चाहिए इन्नै, भर दो इनका जेद। खामखा जी नै आ रही है तू तो, छोटी बात नै बड्डी बनाण लग रही है। टाइम पर काम चाहिए है ना तन्नै, तो बन्नो लिया अपनी, ठीक सै, करवा उस पर काम। मैं लुगाई कोना तेरी, ना मेरे पे काम होवे। मेरा जी करेगा जब तो रोटी पोऊंगी, अर मेरा जी करेगा जब जोण सा काम करूंगी। बोल। ठीक सै भाभी, गलती होगी, आगे तै कोनी टोकूं तन्नै। कोना टोकूं इसनै, आजा मुंह ठा के आड़ै। रोटी कोन्या, धोए लत्ते कोन्या, जणू इनके आड़ै नौकर लाग रही हूँ मैं। माँ कित नै जा रही है? मन्नै तो बता के जा सारा कुणबा कित जा रहा है कित नी। दिखदी नी तेरे घेर में काम लाग रही हूँ मैं। माँ कित जा रही सै? कती जी नै आ रही, फिर यो काम तो मैं करवा दूंगा। छोड़ दे, जा, चली। हाँ तो ठा के गेर दे गोबर सर पे। ले तो सा। सुणनी भी मन्नै पड़ेंगी ना घणा, मेरी छाती फूको, चले जाओ, कर लेण दो मन्नै मेरा काम। ठीक सै। मुँह खामखा रोण नै हो रही है। हाँ, रोण नै हो रही हो, करणा पड़े ना जब बेरा लागे तन्नै। ले ये तेरी बन्नो, वा करेगी जब पूछूंगी मैं, ठीक रहो वा, गलत रहो वा। देख ले, क्यूकर भाज रहा है। डट जा मखा। के हो गया? ले, पहली तो मेरे वो 300 रुपये दे दे, तन्नै लिए थे मेरे पे। 300 रुपये क्यां के दे दूं? क्यां तै, तमाखू कोन ल्याया था? हाँ, 3 दिन तो तेरा भाई रह गया, 3 किलो तमाखू तो वो पी गया, 300 रुपया का आया था। मेरा भाई तमाखू घर तै ल्यावै के, तामे उजड़ गए के, हैं? तमाखू के भी उलाहने दे दिए, सभी किमे दे रख्या मेरे भाई और नै। मेरे पे कोनी इतने रुपये जो खर्चे करण नै। मैं न्यू कहूँ, आज तो पिलसण तू भी कढा के ल्या, मैं भी ल्या, मेरे तो दे दे मन्नै। तेरे दे दूंगा, सांझ नै। हाँ? सांझ का के मत बोलो, तू इब दे दे गोझिया में ले रहा। इब के दूंगा, आड़ै गाल में जुलूस काढेगी रांडे। तन्नै तो बंक में देणे थे, तेरे तेरे गोझिया में घाल ले, मेरे मन्नै दे दे यार। घरां चल पड़े। घरां चालण की तो या बात है, आगे तै कदे भी 1 रुपया भी कोन दूंगी मैं। तू तेरा व्यवहार खुद खत्म करण लाग रहा है। पड़ा रहण दे व्यवहार नै, तू करेगी एक 300 रुपया खातर। क्यों? तन्नै 300 भी थोड़े लागे हैं, उदन तेरा न्यू हो रही थी मैं होक्का क्यां का। प्रदीप, आड़ै किसा बैठा बेटा? होण नै के होया था बाबू, सब क्यांए का नाश हो लिया। अरे फिर किमे बात भी होई होगी। खड़े हो ले आड़ै तै, बैठ्या बारणा आगे, न्यू बैठ्या जणू कोई मर रहा अपणे। खड़े हो। एक काम कर ले तो, घेट्टी में गूंठा दे दे, मर जांगा, कटेगी रांद। के बोलण लाग रहा है तू? घेट्टी में गूंठा दे दे, न्यू दे दे, न्यू दे दे, चाहे तो बात बता दे किमे। बाबू, बात बताण की या है, रोटियां की भूख लाग रही थी, खेत में तै आया था, अर भाभी रीना लाग रही थी घेर में काम। मन्नै तो इसा कहा मजाकां से मैं, हाँ भाभी, वो डब्बा तो खाली पड़ा रसोई में, तू आड़ै गोबर में गोबर हो रही है, टिकड़े कोनी पोए जावैं थे। सीधी घेट्टी भाई बाबू, न्यू बोली, जे न्यू गुलछर्रे बहावै ना, तो अपणी बन्नो ब्याह ल्या, अर नी खुद कर लिया कर, अपणा तो जी करेगा ना उसे टाइम पे पोवांगे। अच्छा रे, उसकी इतनी हिम्मत है? मैं तेरा बाबू तो बंक में भी घेर में उसनै कह के गई थी, टिकड़े घाल लिए पहली, घेर का फेर कर लिए, क्यों रोटी पोण पड़ोसी आवेंगे, रोटियां खातर ल्या रखी, रोटी तो पोवेगी। मन्नै बतावै कड़ा के करे है। के करेगी तू? करेगी, मैं सुणाऊंगी उसनै, रोटी पुआऊंगी। पूछै तो होगी तेरी माँ। बेटा, वा के तेरे में बोली मारै है, जै इब काला भी तन्नै न्यू कहवै ना, तो न्यू कह दिए, तेरे तै भी ठाडे घर की ब्याह के ल्याऊंगा। ना माँ, मन्नै कोन्या करवाणा ब्याह भी। ये हाथ सै माँ इसे कि मैं अपणा पेट भर सकूं हूँ, रोटी भी पोए सकूं हूँ, लेकिन मैं न्यू कोन चाहंदा कि काल नै बाहर आले बात बणावैं, अक घर में दो दो लुगाई री अर फेर भी छोरा खुद टिकड़े पोंदा हांडै है। अरे, ब्याह क्यां तै कोन कराणा? तू तो ब्याह कोन करा, हम तो तेरा ब्याह करांगे, म्हारा तो फर्ज है। हमनै भी तो बेटा आगे पोता पोती, तेरे वंश बेल चलणी चाहिए, म्हारे भी तो सपने हैं। बाबू, एक बात बता, भाई ब्याह रख्या नै, घर की वंश बेल तो चलेगी। हाँ। तेरा कोई तो नाम लेणिया रहेगा। अरे, मेरा तो नाम लेणिया रह गया, तन्नै तो टूक देणिया कोन रहा। अरे, इब्बे कोनी रोटी देंदी तन्नै वा, हम तो कोई दिन के हाँ, रोटियां के तो तन्नै लाले हो जाएंगे फिर। तो माँ, मैं सीख लूंगा रोटी पोणी। ना, ना, रोटी आली ल्या के देंगे तन्ने। हाँ। हाँ। बे माँ, तू आई है, मन्ने भी 4 बजे फिर पाणी लाणा है, नदी में पाणी आग्या, बरमा चलाणा है, इतणे 8 बज जाएंगे। वा तो घेर में तै कोनी आई है, देख ले एकाधी रोटी तू घाल दियो तो, नहीं तो मैं जाऊं बाबू फिर। रोटी तो उसे पकाऊंगी। जागा क्यों, रोटी खा के जाइए। न्यू करे, वो बहू ने ल्या बुला के, और छोरे खातर रोटी घलवा। कड़ै, घेर में है के? घेर में है। मैं ल्याऊं उसने बुला के। वा तो के कोनी पावै, उसके तो छाया भी पावैगी। चल बेटा, भीतर चल, और रोटी खा के फिर खेत में जाइए। बाबू, इसा मांजणा मारया है इसने तो आंदे साथ। तू के रचेगी बे? चाकी चलाऊंगी, चून पीसूंगी। अरे बाबा, ईब ना चलाइए चाकी, मैं तो उरे दो घड़ी सोण खातर आया हूँ। या कोए सोण की जगह, घरां पड़ जा जाके ने। अरे घरां कोनी, वो कूलर चालता कोनी यार, गर्मी में मरया जा है के, उरे बाल चाल है। गर्मी में ना मरेगा तो भूखा मरेगा, जै चाकी ना चलाई ते। सर में दर्द हो रहा है, बाद में 2 घंटे पाछे पीस लिए। तो 2 घंटे ती आई है या लाइट, मेरा बाप कोनी छोड़दा या लाइट ने। तो चिल्लावै क्यां तै है? चिल्लावै क्यां तै है? अरे भगवान। टिकड़े क्यां तै कोनी घाले? अच्छा। हाँ। सिखा बका के भेज दी के तू? सिखाण बकाण का के बात सै? सही बात है। ना, रोटियां का टेम कोनी हो रहा। तो फिर ब्याह राखी उसके, कोना घालदी रोटी? अच्छा, इसका मतलब जिसके ब्याह राखी उसकी रोटी पावेगी, हम या बात खावां। तम या बात थोड़ी परे जाके कर लो ना माँ। तू कह इसने, रोटी क्यां तै कोन पांदिया? कौन देखा? कवा? आ, इसका भर गया होगा पेट है। अरे इस पे राम ने हाथ दे रखे हैं। ठीक सै, जे तेरा ना ब्योंत है ना, तो अपने ने ब्याह ले। ब्याहूं भी, के तू बात बात पर ताना मारे है? तेरे तै लांबी ठाडी घणी छैल बहू ल्याऊंगी, आण दे टेम है। मेरे जिसी ने तो छोड़, कोए काली कलूटी ए ल्या, और काली ने भी छोड़, कोए मोल की ल्याके दिखा दे, दिखा। ताम ही इतने बोलो, थारे कोए इसे का जीभ में दर्द कोनी होंदा? अरे, तू मुटर मुटर सुणन लाग रहा, या के के कहण लाग रही है? इसे के म्हारे धरती में हाथ टिक रहे हैं, जमा गए गुजरे हैं। हाँ, तो ना टिक रहे और ना गए गुजरे तो ब्याह ल्यो ना। फिर मोल की का के जिक्रा करे है? मोल की तो गए गुजरे ल्याया करे हैं। अच्छा। खानदानी, हाँ, खानदान तै बहू आवेगी। के करदा हो रे तेरा छोरा? क्यां तै? हैं? के कोनी करता? लेफ्टिनेंट लग रहा है। हाँ, लेफ्टिनेंट है। आज के टाइम में चाहे तो किले देखे हैं और चाहे सरकारी नौकरी देखे हैं। अरे तो हमने लड़ना है तो परे जाके लड़ लो, मेरा क्यों सर पाड़ क्यां तै लड़ना मन्ने? यो काम रह गया के? इब 1 घंटे तै तो तेरा भाई गेला माथा मारया है, इब या आगी आड़े, उसकी शाहदारी बरकन है, मन्ने काम कोनी के? काम के करेगी वो? तू, 1 बज रहा, सवेरे आले टिकड़े पोए कोनी आ के सांझ ने कट्ठे खुआवेगी। सांझ ने मिल जाएगी ना, वा भी बढ़िया बात सै। चून तो कोनी ड्रामी में, लोहा तो कोनी लगदा कोई सा काम के। अरे, चाहे तो इसने समझा ले, जै मैं कदे मेरा आपा खोगी ना, तो नाश हो जाएगा इस घर का। हाय माँ, आपा खोण में भी कसर छोड़ रखी है के? कितना बोलण लाग रही है तू? ये भाई रो, यो मैं बोलती सुणूं, या कोन सुणती रे, या टांडा है। तू खड़ी हो माँ, या खाट ठा के ले जाना। मैं तो ना काम करती भी दिखूं हूँ, आई बात समझ में? काम करना के काम करे, काम करे तो रोळा है, टिकड़े तो घाल दिए कोनी, के कमाई के? घाल ले नहीं आता, न्यू न्यू करन लग रही, न्यू न्यू भी कर ले जाकर है। तेरी धोक मारांगे यार, धोक मारांगे। अपने तो करके देने लग रही हूँ। बतेरे दिन खुआए टाइम पे, इब तो तैं करण जोगी है, तैं कर दिए। हाँ, तो अपने खसम का करूंगी मैं। मैंने दूसरे का खसम ओट ना रख्या। ठीक सै? भर लिया होगा, चावल चूल रांध के, वो सेई सी रांध के भर लिया भोपा। हाँ, तो क्या करूँ फिर? कल पूरा दिन लाइट कोनी आई, ईब आई, ईब आड़े बैठ गया बटेऊ, नू कह आड़े कोन पीसणा, इब अपने घरां जा, हैं? सांझ की रोटी भी ना मिले ना ले तो। मैं नू कहूँ, मेरे स्यामी तो घणी बोल्या ना कर, यो सुणदा होगा, मैं सुणूं भी कोन तेरी। हाँ। कोनी सुणूं। कड़े जाए तू? लड़ दे तभी। अरे तो ये चाकी का वो खींचना पड़ेगा पट्टा, हाँ, चाकी चलवा दे एक बे। ना, तेरा के बनेगा? तू इतनी बोलण लाग रही, कर ले काबू में सारा सौदा। दो चार चार हाथ दे रखे राम ने, एक तो पट्टा खींच लूंगी, एक तो बटन दबा दूंगी। जबान इतनी ला रखी, तेरा हाथ भी चार होने चाहिए थे। पिसवा लो ना चून, भूखे मरियो सांझ ने भी। दिखा, कुकर फड़का मारा, आप तो मंगा के, मंगा के लफाफे खा ले है। मर तो म्हारी आगी, भूखा तो हमने सोणा पड़ रहा है। सत्यानाशी कहण जोगा है कोनी। चलो बेटा। बाबू। हाँ बेटा। माँ तै तो बात करनी थी तन्ने, बात तेरी माँ तै क्या बात करनी, मैं हूँ इस घर का मौजूद आदमी। सुणा है के? सुणदी ए कोनी, बेरा ना कड़े मर रही है। क्यां तै टाडण लाग रहा है, क्या हो गया? कौन सा है ब्याहरण सी? बहू सै, ब्याहरण क्यों है? या? हाँ। कड़ तै ले आए हो? बहू ले आया हूँ, सुनीता ने रिश्ता करा है। फूटे भाग है, हैं? इस जोगा था के? अरे तेरी जमा ए शर्म उतर गई, तेरा बाबू और सुमित बिक गया, तू इनका गेला बिक गया, इबे के बूढ़ा हो गया था, बेटा हो जांदा रिश्ता। हाय माँ, इब्बे भी कसर रह रही है, आधा माथा खाली हो लिया। और दूसरी बात, खाणा पीणा, घर नै आणा, सब क्यां के ऊपर रोक लग गई थी। इब आएगी ना तो किम्मे दिक्कत कोनी होवे। अच्छा, इसका मतलब घर नै बड़न का लाइसेंस लिया है तू? कम तै कम मेरा तो मुंह माथा फूक देंदा। तन्नै के पूछूं रांड, तन्नै पूछ दिए तो तू नाक मारै री, खड़ी उछलण लाग री, अर तन्नै तो कर दिया नाश, यो छोरा उम्र तै काढ दिया, नहीं तो इब तै पहले कदे का ब्याह ल्यूं रे। हाँ, बड़काना हो ले रे, मन्नै डांट राख्या था। अर उस सुमित के रिश्ते कराए, कोई बसी भी है? गाम में चार पांच रिश्ते करा लिए, सारी भाजगी रुपये ले लेके, टूम ले लेके ना, या कद भाजेगी? एक बात बताऊं तन्नै, पांचू आंगली बराबर कोनी होंदी, ठीक सै? अरे ये निन्ना की लैड़ी बराबर है, वहाँ मानदा क्यां तै कोनी? अरे बहू आई है, किमे चाह पाणी, किमे इसका अर्था उर्था, किमे तो करे। हाँ, बहू आई है, मैं कोनी बहू मानदी, तामी बाबू बेटे मान ले। और मेरी बात सुन ले, मैं कोनी इसनै घर में रहण देंदी, और मैं कोनी पीऊँ उसका हाथ का पाणी भी। तन्नै कोई नी मटके भर भर प्यांदा, पी लिया अपणा, अर तेरे टूट कोन रहे, यो शान ना दिखावे। चलो बेटा भीतर, या रांड कोनी राजी होवे कद्दे देख की। हाँ, भीतर है। अरे, इसका बैग भी तो उठा रहा है। तो लतड़े तो पाड़ेगी या। ए, जमा ए नाश हो लिया, भीतर कोन बड़न दियो, रहना है ना, तो घेर में ले जा। अरे तू नू ना ले, बैग भीतर, मैं मारूंगा डोगे धरती। चलो बेटा भीतर। नहीं, तू एक बात बता, जो यो छोरा आड़ै दारू पी के किलकी मारे रे, जब तू राजी थी, इसका घर बंध गया, यो अपने कमाई खा लेगा इब। हाँ, दारू पी के क्यों किलकी मारे रे, ब्याह करा रे। अर तू लिया है या मोल की, अगर बालक भी होंगे ना, तो न्यू कहेंगे लोग, ये तो मोल की के हैं। किम्मे कहते हो चाहे लोग, हमनै उस बात तै कोई मतलब कोनी है। बहू आगी, छोरे का घर बस गया, चाह पाणी प्यांदी हो प्या दे, मारूंगा डोगे, तेरी नास लागे जाकी। दूध मीठा करके प्याऊंगी इसनै, मैं तो को प्यांदी नी। मेरे तो सारे करे कराए पै पाणी फिर गया, मन्नै तो बड़े बड़े बोल बोल राखे थे, मैं रीना तै भी सुथरी ल्याऊंगी, तकड़ी ल्याऊंगी। तो फिर शकल रूप की तो सुथरी सै, अर आ ना जाइए जै आड़े तै बिकी है तो, मैं देखूंगा तन्नै। एक बात बताओ जी, ये लड़ाई क्यों कर रहे हैं? मैं पसंद कोन्या के? लड़ाई की बात तो इस तरह है, माँ का जिक्रा कोन करे ना, अक हम मोल की बहू ल्यावां हां। फिर क्या हुआ? हुआ तो कुछ कोनी जी, लेकिन पहला जिक्रा तो करना चाहिए ना घर नै। फिर इसमें तुम्हारी गलती है, मेरी थोड़ी गलती है, मेरे साथ भी नहीं बोली वो। बोलण बालण तो इसा ए काम सै, थोड़ी जे लड़न लाग जाएगी ना, तो आड्डा बाड्डा सारयां नै लेगी। आड्डा बाड्डा? ये क्या होता है? मतलब सारयां नै एक साथ। अच्छा, मेरे साथ ये बर्ताव नहीं करेगी, समझा दियो उसको। कोई दिक्कत कोनी है, तन्नै तीर बाण ठाण की जरूरत कोनी पड़े। उस तै पहले बूढ़ी समझ जाएगी, ठीक सै। अर यू अपणा घर है, इस घर नै सरग तू बणाओगी। घर तो ठीक ठाक है। ठीक है ना? ज्यादा अच्छा भी नहीं है, ज्यादा बुरा भी नहीं है। ना जी, बहुत अच्छा है, स्याल की कड़ी चढ़ रही है सारी, ठंडी छाया रहे। मेरी तो कुछ नहीं समझ में आ रहा, आप क्या बोल रहे हो? कोई दिक्कत कोनी जी, इस घर में रहोगे ना और उरा की बोली चाली सुनोगे तो सब किमे आपे समझ में आ जाओगा आपके। ठीक है जी, मैं मेरा काम पर लग जाऊं। के काम करेगी तू? काम आपको पता नहीं है? बताई तो थी सारी बातें। बताई तो थी, फिर बिन शायद तो आराम कर ले। ना ना जी, मुझे आराम करने की कोई जरूरत नहीं, मैं थकती ना हूँ। अच्छा। हाँ। तेरे भीतर कोई मशीन मशीन फिट हो रही है? ना ना जी, इसी कोई बात कोनी, खाने पीने का फर्क है। चलो ले, कोई बात ना, मैं एक बार बाहर नै जाके आऊँ हूँ, आधा घंटा ही उल्टा आऊँ हूँ। आधा घंटा? क्या करोगे जी बाहर जाके? यहीं रह जाओ। अरे काम सै थोड़ा सा। ठीक है, तो जल्दी आना। सवेरे तो उड़ै चले गए, सारा दिन लग गया। थोड़ा पानी तो पिला देते। गया के पानी? थोड़ी सी कसर रहगी, 5 एक मिनट और चल जाए ना, भरे जाए जा रही। के लाइट भाजगी के? हाँ, बस थोड़ी कसर रहगी, भरे गई। अरे ना, न्यू कहूँ, ये तेरे ससुरा नै नाश ए नी करया है मोल की बहू ल्या के नै प्रदीप का? नाश आली कौन सी बात सै माँ, हैं? और कड़े धरी है बन्नो? क्यां तै? इबे के होया है के था यो? इसका तगाजा ए कोन डट्या तेरे सुसरे का। रिश्ता तो हो जा रहा अपणा हरियाणा में। और बड़ पीपल बधवाओगी इसके, के ना होया था, हैं? ब्याहण जोगा तो होए रहा था। आ ठीक सै, मोल की आएगी तो अपने, हैं? हाँ, मोल की भी किमे बहू हो है, मन्नै तो या फूटी आँख कोनी सुहावै, और इसका हाथ का ना पाणी और ना रोटी भावै। क्यां तै फिर माँ? मोल की के लुगाई ना होती, हैं? और किमे बण जा उनका, बस रुपये तो देणे पड़े हैं, जब वे मोल की कहवा जा हैं। और रोटी ना भावै, पाणी ना भावै, के बात? जिसे हाथ अपणे हैं, इसे हाथ उनके सैं। ए रीना, तन्नै कोनी बेरा, इनका तो सांग ए न्यारा है, इनका खाणा ही न्यारा है। ये तो वो चावल चूवल डंगे खावै हैं। ए माँ, न्यू कह्या करैं, जिसा देश उसा भेष। ठीक सै, जिस माहौल तै आई है, वो माहौल में के होवै है अर के नहीं होंदा, वा उस हिसाब तै रह आई। इब जिस माहौल में या आई है, जिस हिसाब तै आपां रहां हां, उस हिसाब तै रहवै भी गी, अर उस हिसाब तै खावै भी गी। रहण दे, रहण दे, या है नी, आप आपणे वर्गी कोनी होवै, आपां नै आप वर्गे बणाण की कोशिश करेगी। क्यां तै करेगी कोशिश? हाँ। अच्छा, कल नै या मच्छी चावल खावैगी, तू खा लेगी? हैं? हैं? ले बता। अरे, इसके भाई आवेंगे, वो आड़ सी लगावें, लाल बणा देंगे अपणी तो कूण काण भी। तो भाई के रोज जाए बैठे रहेंगे। ए, यो तो खसमाना है भी आ घाल दी, इसके माँ भी, बाबू भी, भाई भी, बल्कि ना माम्या लग बैठे रहवैं हैं। अच्छा। हाँ, और इसी देख रहा कि मैंने रिश्तेदारी अपणा गाम में घणी है ये मोल की। हाँ। हाँ। तो फेर माँ इब करांगे के? इब आ गया बाबू तो लिया, इब तो राखणी पड़ेगी। हाँ, ठीक है भाई, राखणी पड़ेगी। घेर का गोबर बारी कर देगी। हाँ। घरां है ना, रोटी टुक्का चाहे तो तू कर लिए, और नहीं बे मैं पो दूंगी। देख, उसका हाथ की रोटी ना खुवाई रीना मन्नै। ए माँ, दो रोटियां मेरे तै किमे ना जोर पड़ता। हाँ। हैं, जड़ै मैं अपणी पोऊंगी, उड़ै दो रोटी तेरी घाल दिया करूंगी। हाँ, बस बेटी, और काम कर लूंगी, रोटी तू पो दिए। हाँ, कोई बात कोनी। उस दिन तो मेरा थोड़ा मथन गरम हो रहा था माँ, ज्यां तै किमे कह दी थी। आ दो रोटियां मेरे किमे ना जोर पड़ता, मैं पो दिया करूंगी, खा लिया करिए। ठीक सै, न्यू ए कहूँ थी मैं तन्नै, मैं इस घर की बहू बाहू कोनी समझदी, एक किस्म की नौकरानी आड़ै डांगरां में राख्या कर उसनै। वो तो देखिए फेर माँ, के समझ के ना तू इसकी न्यू छानबीन करिए, मैं तो इसका थोबड़ा नहीं देख कर राजी, कदे या भी लांदी हो आड़ै सी लाल लाल साड़ंगा। हाँ, इसका बेड वाला कमरा में टोहिए, देखिए, तू तो जा इसका, मैं कोन जांदी। आहो, ठीक है, मैं देख लूंगी तो। इसी ये सारे तो अड़ंगे खावैं हैं, और ये मन्नै न्यू बता, ये गाल काढेगी तो अपणा समझ में कुकर आवैगी? तो सही है ना, अच्छी तो बात है। या गाल बकेगी, अपणा बेरा ना लगेगा, गाल बकै के करै। मन्नै तो बकेगी या, मेरे पै तो न्यू देखै थी टेढ़ी टेढ़ी। अच्छा। हाँ, मन्नै समझ ली थी, मैं इसनै अच्छी नहीं लगी। तो कोई बात कोनी माँ, या गाल बकै जो तू गालां का जवाब गालां तै दे दिए, तू अपणे आली आण दिए, या अपणे आली फेंक के जागी। तेरे गेले तो लड़न में भी स्वाद आवै है, इस आली वाए तो बात कोनी मेरे गेले बणदी। थोड़ा टाइम में इस आली भी सीख लेंगे। चाल, बड़ी गर्मी हो रही। क्या हो गया? पता नहीं बर्तन कैसे जचा रखे थे, थोड़ा सा हाथ लगा और गिर गए। अरे फिर तू रसोई में के डोके ले थी? माँ जे रे, अर भाभी समझाए दे रे तने, जिद्दे किमे रसोई का काम संभाल दी होगी अपने आप। ना तू सांग न जोड़े, इस सिलेंडर ने खुला छोड़ दी, आड़े लाग ज्यागी आग। ना, ना, ऐसा कोई काम कोनी करूँ, पानी पीना था। तो पानी पीना था तो पानी तो यार मटका में भी है, फ्रिज में भी है, भीतर आली में। इब्बे तो तेरा बीमा भी कोन करवाया है, तू कड़ै उल्टे कामां कानी चाल पड़ी। मेरा बीमा? वो किस लिए? अरे किस लिए की तो या बात सै, काल नै किमे नुकसान तू कर दे या फिर तू मर जा, किमे दिक्कत हो जा, तो उस बीमा तै तो रुपये पूरे करे जा। छी छी, कैसी सोच आपकी? अरे भगवान, बुरा मान गई, यो तो एक मजाक करूं था मैं। मैं न्यू कहूं तेरे ती, उन नै जाण दे, और उन पर सारा काम धाम बूझ लिए, कुकर करणा सै, के करणा है, कौन सी चीज कड़ै धरी है, और फिर संभाल लिए रसोई नै, कुण नाटै तनै? ठीक है जी, पता नहीं कब लगाएगी, मुझे बहुत तेज प्यास लगी है, पानी ला दो ना। आ तो मटका में तै पी ले फिर इबे। फिर गिर जाएगा कुछ ना कुछ। किम्मे कोन गिरै, बज्जर फोड़ है के तू? चल भीतर ल्याऊं मैं। ठीक है। आ जा सुमित। सुणै है के? अरे राम रे। कित बड़गी? यार रे। अच्छा, आड़े है। ये ताऊ कित गया भाभी? हाँ? ताऊ कित गया? बाहर ही गया ताऊ तो, क्यों होया? रुपये लेने थे गाड़ी के। गाड़ी के रह रहे हैं। रह रहे हैं, जदे तो आया हूँ। कौन सी गाड़ी के पीसे? तेरा भाई मोल की बहू ल्याया सै, अर यो देवा के ल्याया सै, उससे गाड़ी के रुपये मांगता होगा जिसमें बिठा के ल्याया सै। आओ देवर, एक बात तो बता, गाड़ी के तो मिल जाएंगे रुपये, कितने की आई? भाभी, औरां ती तो है ना, 1.5 लाख में दुआया करूं, थारे तो 1 लाख में पड़ गई है। घाटे का सौदा करया है यो भी सुमित ने। 1 लाख रुपया की सै, मन्ने गेरा लेके चालो, 20,000 तक कम तै कम तड़वा दियो ये। अरे के सौदा चल रहा है यो, बहू आई है, अक कोई सेल साल चल रही है दिवाली की? आई तो बहू ए सै, और आई है मोल की वा। अरे के चल रहा है घर में, कोई बतांदा है कोनी? अरे तन्ने भी कोनी बताई। मैं के बताऊं, ताऊ आ गया, न्यू बोल्या भाई छोरा बुआणा पड़ेगा आज तो। अर न्यू बोल्या गाड़ी में बैठो इब्बे। ले गया छेती। हाँ, तो प्रदीप ले ले है बहू, वो ले आया, बता रुपये ताऊ देगा के हम देवांगे गाड़ी के, हैं? मैं क्यां के दूंगा? ले गया था। आहो, तेरे भाई की बात कर रही सूं, तन्ने थोड़ी कहूँ सूं। तन्ने तो गेला भी ना लेके गए, बेईमान गए तेरे भाई ने, बता, तेरी तो जात भी ना पूछी। यार, तन्ने भी फोन करके कोनी बताई मेरा। मन्ने के बेरा सै, इब आए घंटा पहले, बता। ओ भाई, मन्ने ताऊ ती कही थी, थारे सारे घर के राजी हो ना, तो ब्याह करवाऊंगा। ताऊ नू बोल्या, सारे राजी हैं, अर किसे ती कोई ले जाण की जरूरत कोनी, म्हामें दो ही चाल लांगे। ठीक सै तो भाई, या ए बात है ना, तो यो पीसियां का लेण देण, कै तो उसके गेल्ला करिए जिसके बहू आई है, अर कै फेर करिए तेरे ताऊ गेल्ला, अर इब उन दोनों म्ह तै कोई सा घरां कोनी। फेर भाई, मन्ने के तेरे पै रुपये मांगे हैं? ताऊ ने पूछा होगा कित सै। अब ताऊ तो किते मिठाई मिठुई खुशी का मारा बांटता हांडता होगा। अर रही बात प्रदीप की, वो उस बन्नो ते बेरा ना के खाण पीण का लेण गया है, बेरा ना जाहिर होगी और ढाल का नाम लेवे थी। बाहर तै खाणा होगा। तो मच्छी चावल खावे हैं। हैं? और मछली लेण गया होगा। चल, खड़े हो ले। के यार रांद कटवाई है भाई? मन्ने के रांद कटवाई? अरे कम तै खुद आया था। इसी तो ले आंदा फेर, जो नू खाणा पीणा, ओढ़णा पहरणा, बोल चाल मिलदी जुलदी हो म्हारी गेल्या। जा। कोनी, आप मिल जाएगी। हैं? बता, या शाकाहारी तो मांसाहारी भी बणावेगी। की सौदा है यो? सौदा के है? मन्ने तो बस छोटी सी बात कही थी तेरे भाई तै। मखा जे इतने गुलगुले खाण का शौक चढ़ रहा था, ब्याह करवा ले। मन्ने नू बेरा था कि यो नू प्रथा करके नरमोल की बहू ल्या के बिठा देगा। अरे, तो फेर तन्ने कहने की के जरूरत थी? तेरी चोंच ने कुइयां तै बंद रख लिया कर तू। तो काम में दुखी हो रही थी, कह दी दुखी होंदी ने। हाँ, वा करवा देगी, वा छैन पटकवा देगी वा। के मैं तो करेगी ले अपने का, आप मच्छी चावल बनाओगी तो अगले ने भी खाणा सिखा देगी, हैं? एक का तो घटेगा। बर्तन न्यारे। मैं इनको रसोई भी न्यारी कर दूंगी, जे ये रंग ढंग रहे तो। अपणा बनी खाया जागा यो सौदा, देखा, पहला ही बताऊं हूँ। दिक्कत ना होना, ले यो तो मटर खा ले। ना, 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 उसे खातर आई होंगी। पर खाई तो कोनी अगली ने। अरे, ले जा परे ने। ये तो ठीक सै, हाँ। आ, तू भी ना खावा है, के बेरा किसे हाथ ला रखे होंगे। मरेगी रांड है। वो सारा गंदा हो गया, निकालना पड़ेगा। तू क्या कर रहा है? माँ, चून देख रही थी, रोटी बनाऊंगी ना। ओहो, सारा सौदा भीष्ट दिया। तन्ने किसने कही थी बुआ इसमें हाथ मारण की? क्यों, देख नहीं सकती मैं? सब्जी मैंने बनाई, घी मैंने गरम कर दिया, सारा घर का काम कर दिया, रसोई मैंने साफ की। अब मैंने सोचा रोटी और पका देती हूँ। ओ भाई रोइयो, सारा नाश कर दिया। घी ताता करण की किसने कहा था तन्ने? क्यों माँ, उसमें पता है कितनी बदबू आ रही थी? पता नहीं कितने दिन का था वो, उसको वो गरम किया कोनी। रहण दे, रहण दे, वारी ना कड़ा जा रही थी म्हारी मोटी। तन्ने जो से सारे काम का हाथ ला दिया उसने, तू रसोई में तो भगाई क्यों तै कोनी? मार क्यों रही हो फिर? मैंने क्या गुनाह कर दिया? ना तो तन्ने गुण आंदा, ना तन्ने भाग आंदा। तू क्या चीज का हाथ ना ला कर, तेरा मारूंगी थप्पड़ मैं। देखो भी माँ, मैं आपको धर्म की माँ मानती हूँ, बिना खोट नहीं मेरे ऊपर हाथ नहीं उठाओगे, अच्छी बात नहीं है ये। तेरा भला हो जे, के कहूँ? बहुत अच्छी करूँ। बोल ले, बात अच्छी क्या करोगी? कहाँ चले गए? तो किसने बोला तो? तेरे बेटे को बोल रही हूँ। कहाँ लाकर फंसा दिया मुझे? ए, उसने क्या फंसा दिया? फंस तो वो गया। तेरा बोली समझ में आंदी नहीं, तेरा खावा तू अड़ंग बड़ंग है। क्यों नहीं समझ में आती? देखो, आप जवाब दे रहे हो नहीं, मुझे सारी समझ आती है तुम्हारी बोली। तन्ने तो म्हारा सारा धर्म भ्रष्ट कर दिया। तू चली जा ओड़े तै लिकड़ के, छोड़ दे म्हारा घर का पैंडा। मैं ऐसे नहीं जाऊंगी, शादी करके आई हूँ यहाँ पर। पता है मेरी मम्मी ने क्या कहा था? वहीं पर रहना है। के बात है रांडे? तेरी मम्मी ने। अच्छा तू रांडे। अच्छा, मैं डट जाऊं, इसने ना काटियो करता। अरे तू गाल ती बोलती सुन, सारे पड़ोसी गाल में खड़े हैं। मैं एकली कोनी बोलती, मेरा गात बात चून की ड्रामी में हाथ दे दिया इतनी बेसुरी ने। अरे फिर रोटी तो पोंदी होगी बहू। हाँ पापा जी, मैं रोटी बना रही थी, पता नहीं क्यों टोकती है हर काम में। पापा जी? हाँ। मम्मी जी? अच्छा, हैं? इसका हाथ की तू रोटी खा लेगा के? अरे खाण में के या माणस काटे है? हाँ। रोटी है तो पोवे है बहू। माणस कोनी, इसकी मछली मुछलियां में हाथ मारे ओड़े हैं, अपना तो धर्म भ्रष्ट हो गया, देई देवते भी रूस गए। मम्मी जी, मेरे बारे में ऐसे मत बोलो, अच्छे परिवार से हूँ मैं भी। हाँ, रहण दे, जाणू हूँ तू किसे खानदान तै है। तेरे माँ बाबुआं तो तेरे रुपये ले लिए, बणे चौधरण। चल रांड, तू चाल जा उठे ते। मरूंगा नहीं तेरे टुक्के। मैं न्यू कहूँ तू चुप हो जा, मैं तो सीर में भी रहूंगा कोनी, मैं तो रीना ने लेके न्यारी होऊंगी। इसका हाथ की तो रोटी, चाय पाणी मैं कुछ कोन खाऊं। तू न्यारी होगी, तू रीना किसकी, तू इब्बे हो जा, जा। हाँ। होगी तू न्यारी, जा। या तो मारेगी, बीमारी लावेगी, अड़ंगा। अरे तू लकड़ी के नहीं। मैं रहूं कोनी सीर में। चल, मरूंगा तेरे टुक्के। बेटी, कर ले तू तेरा काम। अर तन्ने बेरा है, इसका दिमाग चल रहा है बेटी। अरे रात का करूंगा जाके इलाज मैं। कर ले बेटी तेरा काम। पता नहीं कैसे लोग हैं ये, सारे दिन लड़ाई करते हैं। अरे मरेगी के? कड़े जा रहा था लिकड़ के ना, हैं? ले गई टिर्री नर लिकड़्या रे तू। एक तो है ना, बोलण का सलीका ले ले, यो कड़ा कूड़ा मारणा तो जाण दे। काम जा रहा था किमे? बेरा मन्ने तेरे कामां का, तन्ने इसकी चार्जिंग फूकण का मतलब है। इब घरां आ गया, इब इन्ने चार्जिंग पे लगा दिए, बिल भी आवे है, वो भरणा भी होवे है, इसे तू गपइये ना कमाता। न्यारे घर न्यारे बारणे, इब 2 रुपये बचाओगा ना, ब्यागत में काम आओगे। उपदेश ना देवे, मैं कंपनी में बात करण जा रहा था, आएगी बात समझ में? फिर खेती ना कौन करेगा? खेती ने देवां ठेका ने, मैं कोनी करता। क्यों? किमे बचदा तो सै कोनी। रहण दे, करण आले ना बचे भी सै। यो सारा देश यो जो खेती बाड़ी करे है, फिर तो वो करे है, यो इनके में बचदा है कोनी तो, हैं? कल ना तो तू कंपनी में जाके भी न्यू कह दिए, अपने बस की बात कोनी, अपने पे कोनी होता यो काम। 2 रुपये जब बचा ना, जब 2 रुपये ना घरां संभाल के अंदर है। जितने रुपये खेती के आया करते, उन गोज में घाल के फू फा नू कर दिया करता। ये कंपनी आले में जागा, जब 2 रुपये घरां नहीं धरेगा ना, इतना किमे नहीं बचे। देख, खेत में नी ना तो नू होया करदा भाई, छाया में बैठ के काम हो जा, ओड़े तो घाम सै तो घाम में ही खड़े रहना पड़ेगा, और कई बार रात ना का पानी लाना पड़ जा। ओड़े तो दिन का काम सै, छात के नीचे करना है। तो नाटदी कोनी, चला जा कंपनी में, पर मैं न्यू कहूँ बचत करनी सीख ले। हो जाएगी बचत। 2 रुपये मेरे हाथ पर धरया कर, महीना वाले दिन मैं बचा के रखूंगी उन्हें, ठीक सै? ये तो करनी नहीं पाओ तेरी गोद में। हाँ, पावे कोनी, इब ती तो उड़ाए उड़ाए हैं, इब लाग जा जोड़न, काम आओगे ये, ठीक सै? चल भीतर हो ले। तड़के कह दिया करूंगी तेरी माँ ने, के काम आओगी वा, तड़के रोटी बांध के दे दिया करेगी और अपने ले जाया करिए। मन्ने कोनी बेरा, सवेर ने 7 बजे मन्ने लिकड़ना है, उस तै पहला रोटी पानी चाहिए तैयार है। दिक्कत है ना मन्ने, इब्बे चूड़ी कसूं हूँ। हाँ, तू चाहे किमे कस ले, मन्ने तेरे ती बतानी थी, वा दी बता दी, नहीं फिर तेरी चूड़ी मैं कस दूंगा। के करण लाग रहा है रे? देखिए बाबू, हथेली कर ले मड़ी चौड़ी मड़ी सी। ये देख, दोनों को नर्रे बिंदोले पाओगे इसमें, किम्मे कोनी। या तो हम धोखा कर गया हो, मिलावट आली दे दी। तो मन्ने के बेरा भी, रुपये पूरे ले लिए। कै बोरी गेर की गा है रे? तीन है। बाबूजी, चाय। अच्छा रे। ले बेटी, आए बेटी, मन्ने तो चाय की किमें जरूरत थी ना, ये पिए थी। फिर? अब फिर? क्या हुआ? और बना दी थी मैंने। कोई बात ना बेटी, सारा दिन लागी रहा बहू। बाबूजी, एक बात और कहनी थी, रसोई का सारा सामान खत्म हो गया, शहर में जाके ले आते। सामान क्या कोनी रह रहा? कल तो देखा था मैंने, आलू अर गंठे और चा चीनी सब किमे पड़्या था, और कितना का मंगवाओगी? देखना बाबूजी, ऐसे बोलता है हर बार। कभी कह दो, 2 दिन का सामान बचा हुआ है बस, खत्म होने के बाद ले आओगे क्या? ल्यांदा क्यां तै कोनी रहे, और समर शॉर्ट हो लेगा जब ल्याओगा सारे सामान का। और मन्ने तेरे ते अगाऊ पीसे दे रखे हैं, आ घरां सामान ल्या के टेक दिया करे। ल्याओगा कित तै बेटी, उन तै साल्यां तै फुर्सत मिलै न जब है। मैं कित तो बाहर जा रहा था बाबू, टाइम कोनी था सच्ची में, और तड़के जाके ले आऊंगा। तन्ने टेम लाग जा जब तू डोग्यां में लिकड़ेगा जब। सामान दोनों उल्टे बात करनी है, या शिकायत करता है फिर। ऐसा क्या कह दिया मैंने? ठीक ही तो कहा है। ना बेटी, ठीक कहा है तन्ने बिल्कुल, कोई शिकायत करता कोनी, कहता है बहू शिकायत करता। अरे घर में चीज होगी तो मांगे ही बहू। मैं अड़ोस पड़ोस में नहीं मांगने जाऊंगी कुछ भी, खत्म हो गया तो। जाइए भी ना बेटी। हाँ। मन्ने बता दिए जे किसी चीज की जरूरत हो तो। वो रावणा, इन आख्यां पर को मारूंगा। ठीक सै बाबू, जाऊँ, मैं ले आऊँ। आ जा लिया, और पीसे ले जिए अलमारी में तै, नहीं हो तो। ना, ले रहा हूँ, मनु के नुए। आ तो जा भी। आ तमाखू लिए ये 2 किलो आंदा रे को कई चलम है। हाँ रीना, ये तो करड़ा काम हो गया बेबे। मन्ने सारा पोचा मार दिया, तू इस फोन में बड़ रही। टिकड़े बना ले ना, मन्ने भूख लाग रही है। भूख लागदी कोड कोनी तमने, हैं? सारा एक खानदान भूख्या का है यो, हैं? छके घर आगी, भूखे घर में आके न बड़गी, बेरा ना क्यूकर। ये तो रोटी खांदा कौन कोनी, तू फूल सूंघे है, तू भी तो खावे है। हाँ, तो पोचा लाग गया नहीं बे, हो ले रसोई का ना। बेबे, सारा काम कोनी बनदा, दे दो चार काम मैं कर ल्यूं, एक आधा तू भी कर लिया करे। जब म्हारे ढूंढ में म्हारी गेल्या रहना है ना, तो काम तो करना पड़ेगा। ये तेरा ढूंढ कित गया? ढूंढ तो मेरा भी है। क्यां का मेरा? न्यारे घर न्यारे बारणे हो रे, वो न्यारा हो रे, हम न्यारे हो रे, हैं? इतने दिन मेरे धोरै टूक खा लिया रे, जो तन्नै सुहाण कोनी ना, मेरे धोरै रहोगी तो काम करणा पड़ेगा, ना तो वो बाहरणा पड़ेगा। अरे ना, अच्छी बात कोनी है। उस मॉल आली तै तो मन्नै नफरत करी अर तेरे तै प्यार करया, अर तन्नै मेरे तै यो सिला दिया। मन्नै कही थी के, अक तू मेरे तै प्यार कर, हैं? मन्नै जरूरत ना इसे प्यार की, तेरा छोरा रहा मेरे धोरै प्यार करण नै, ठीक सै, बतेरा कर ले है मेरे तै। अर रही बात मेरे धोरै रहण की, तन्नै उसके हाथ के गुलगुले ना खाणे थे, जा तो रही थी अपणी गरज में, खामखां बकवाद लग रही करणी बे। हाय, तू के तावली बदलगी लुगाई? आए, मैं तो ज्यादा तेरे गेल न्यारी होई थी, तेरे में आई थी, उसकी रोटियां में अर उसमें तो मन्नै बांस आवे थी। हाँ तो आवे थी ना बांस, तो रह, मैं के कहूँ तू चली जा आड़े तै, पर रहेगी तो काम तो करणा पड़ेगा। ठीक सै, मन्नै देख देख के ना रोया कर, अक इब या ठाली बैठी है, इब या फोन देखण लाग रही है। मैं तो न्यू ठाली बैठूंगी और न्यू फोन नै देखूंगी। बेबे, इतना काम मेरे पे बनता कोनी। ना बनता तो लिकड़ आड़े तै, तेरी धोक मारूंगी मैं, बतेरे दिन टूक दे लिए तेरे ताई। ना बे, दो रोटी बैठी नै दे दे मन्नै तो। और ये बैठी बैठी, चाल ना आड़े तै, चल, चाल लिकड़, बैठी नै दे दो तेरा महारानी नै। काम करण आले नै तो टाइम पर रोटी मिलती कोनी, इन्हें ठाली बैठी नै टूक चाहिए है। चल। रीना, सुणै के स्याणा? हाँ। ना तो अणदेखी करके टीपण लाग रहा, तन्नै के बेरा कोनी ये बालक मेरे धक्के मारण लाग रहे? मन्नै के देखणा है अर के देखूं मैं? ये तेरे बालक धक्के मारण लाग रहे, तन्नै दिखदे कोनी? ये धक्के तेरी कमी में लागण लाग रहे हैं। अर ये बालक कोनी मेरे, मेरे वो हैं जो घेर में रहे हैं। अर मन्नै तेरे तै उस दिन रांड सौ बै नाट्या, ना न्यारी पाटै, ना न्यारी पाटै। अर न्यारी पाट दी, अपणे धक्के लागेंगे। अर लाग गए ना आज धक्के तेरे। तो स्याणा के करूं, मेरे पै होगी गलती, ये भी गलती की माफी भी तो होगी। गलती, गलती कोनी, गलता कर रही है। रे तू बहू की बांह मरोड़्या करदी, बहू कै थप्पड़ मार्या करदी, भूल गई तू उन बातां नै? ओड़ै तो फुरदड़का मार के तू आड़ै भाजी आई थी। स्याणा, मैं तो इस रीना के दम पै आई थी, आज इसे नै धक्के मार दिए। स्याणा, या मेरे पै सब तै बड्डी गलती होगी। गलती कर रखी है तो भुगत भी अपणी नै। स्याणा, एकली कुकर भुगतूं, तन्नै मेरा साथ देणा पड़ेगा। क्यों? साथ देण नै उस दिन कड़ै जा रही थी तू, इतनी बड़ी बड़ी मारै थी बात। अक मैं तो एकली रह के राजी हूँ, मैं मेरे हिसाब तै रहूंगी। उस दिन कोनी दिखै थी तन्नै? स्याणा, वो तो मेरा भूल का थप्पड़ लाग रहा था, आंख तो मेरी इब खुली है कि तेरे बिना तो मेरा कड़िए रहणा कोनी। अब तो कट्ठे रवांगे। जै सीधी हो के रहणा हो ना, सीधी नीत तै, तो चल भी मेरे गेल्लै। चल। आजा, जा री बहू। चल। बेटी, चल तेरे पैर पकड़वा ले। माता जी, ये क्या कर रही हो आप? एक मेरे पै तो गलती होगी बेटी। आज रीना नै मेरे तै वा लड़ाई करी है, जो सी न्यू आखर मेरे धक्के मारे। रीना नै मारे बेटी धक्के, मैं गाल में को चाल्या हूँ था। क्यों, क्या खोट किया आपने? मन्नै तो के खोट करया था बेटी, यो एक खोट था, मैं उसमें न्यारी होगी जाके नै। अच्छा, कोई बात नहीं मम्मी जी, आप इस तरह उदास मत हो। बेटी, मन्नै माफ कर दे, मैं तो तेरे धोरै रहा करूंगी। मम्मी जी, बड़े कभी हाथ नहीं जोड़ते, ये हाथ ना सिर पर रखते हैं। देख, देख रांड, तू के कहा करदी, या मच्छी खाणी है या नू है? संस्कार देख बहू के, इब भी तन्नै माफ करे है, देख कितना बड़ा कालजा। बेटी, मेरी ए गलती थी, तेरी तो कोई गलती कोनी थी बेटी। फिर क्या हुआ तो, अब क्या कहना चाहती हो? मैं तो ये कहना चाहूँ बेटी, आड़ै रवांगे, मैं उस धोरै कोनी जाऊँ। यहाँ रहोगे? हाँ। ये तो बहुत खुशी की बात है माता जी, आप यहीं रहो। मैं तो पहले भी कह रही थी ना जाओ उधर, आप ही जा रहे थे। बस बेटी, वो मेरा घमंड था, हैं, वा सही है, वा जाटणी है, वा अच्छी रोटी पोवै है। बेटी, वो मेरा बहम था, अर अच्छी तो सारी हो, तू तो मन्नै उसतै भी अच्छी लाग्गी। कोई बात नहीं। कितनी खुश होई है तन्नै देख के। अर धर्म की बेटी मत राखी है इसनै इब। बेटी, तू मेरी धर्म की बेटी, मैं तेरी धर्म की माँ, हैं? देखिए। माता जी, मैं एक बात कहना चाहती हूँ, रीना दीदी को भी यहाँ पर ले आऊँ? ना, ना बेटी, उस भोई नै ना ले आड़ै, वा घणी माणस खाणी है, आपां तो एकले रवांगे आड़ै, उसनै मेरे आज धक्के मारे हैं। रांड, ये उसनै धक्के कोनी मारे, तेरे कर्मां नै धक्के मरवाए हैं। अर जो सुथरी ढाल रहेगी अर सुधर के रहेगी, तो तेरा घर सै, अर नहीं तो तेरा लट्ठे लागेंगे। ना स्याणा, मैं सुधर गई, मेरे समझ में आएगी। माता जी, अब यहाँ क्यों खड़े हो, घर चलो। चल, ले चल बेटी।